ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग किरण वर्मा के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। मुख्यमंत्री के अध्यक्षता म होए मंत्रिपरिषद के बइठका म आंगनबाड़ी केंद्र मन म 5 ले 6 साल तक के लइका मन बर बालवाड़ी शुरू करे के ले गिस निर्णय। प्रदेश के जम्मो राजस्व न्यायालय मन म अब सुरक्षा व्यवस्था सुनिश्चित करे के दिन निर्देश। तहसीलदार मन अपन आंदोलन करिन समाप्त। अउ महासमुंद जिला म पाछू रतिहा होए एक सड़क हादसा म एक महिला समेत चार मनखे मन के होइस मौत। अब समाचार विस्तार ले। प्रदेश के स्कूल परिसर म स्थित आंगनबाड़ी केंद्र मन म 5 ले 6 साल तक के लइका मन बर बालवाड़ी शुरू करे जाही। ये निर्णय मुख्यमंत्री भूपेश बघेल के अध्यक्षता म आज रायपुर स्थित उंखर निवास कार्यालय म होए मंत्रिपरिषद के बइठका म ले गिस। बइठका के बाद मंत्रिमंडल डहार ले ले गे निर्णय के जानकारी देवत कैबिनेट मंत्री रविंद्र चौबे ह बताइन कि बइठका म स्कूल शिक्षा विभाग के प्रस्ताव के अनुमोदन करत बालवाड़ी शुरू करे जाय के निर्णय ले गिस। एखर ले अवइया शैक्षणिक सत्र म राज्य के 5 ले 6 साल तक के आयु समूह के 68,000 ले जादा लइका मन लाभान्वित होहीं। श्री चौबे ह बताइन कि राज्य के 10 आकांक्षी जिला अउ दू हाई बर्डन जिला मन म अवइया महीना ले राशन कार्डधारी मन ल फोर्टिफाइड चाउर बांटे के निर्णय ले गे हे। एमा कोरबा, राजनांदगांव, महासमुंद, कांकेर, नारायणपुर, दंतेवाड़ा, बीजापुर, बस्तर, कोंडागांव अउ सुकमा के अलावा कबीरधाम अउ रायगढ़ जिला शामिल हरय। बइठका म आने-आने जिला मन म फार्मासिस्ट के रिक्त पद ल भरे बर भर्ती परिणाम के वैधता 1 साल बढ़ाए जाय के निर्णय ले गिस। उहें, छत्तीसगढ़ भू राजस्व संहिता 1959 म संशोधन विधेयक 2022 के घलो अनुमोदन करे गिस। एखर तहत नामांतरण, बंटवारा जइसन प्रक्रिया मन ल सरल करे जाही। एखर अलावा नगरीय क्षेत्र म शासकीय भूमि आवंटन, अतिक्रमित भूमि के व्यवस्थापन अउ भू-स्वामी हक दे के नवा प्रावधान के अनुमोदन करे गिस। बइठका म तृतीय अनुपूरक अउ बजट अनुमान बछर 2021-22 विधानसभा म प्रस्तुत करे के संबंध म छत्तीसगढ़ विनियोग विधेयक के अनुमोदन करे गिस। संगे संग मंत्रिपरिषद ह बजट सत्र बर राज्यपाल के अभिभाषण के घलो अनुमोदन करिन। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह आज रायपुर म गोधन न्याय योजना के तहत पशुपालक ग्रामीण, गौठान ले जुड़े महिला समूह अउ गौठान समिति मन ल 10 करोड़ 24 लाख रुपया के राशि के ऑनलाइन भुगतान करिन। ए मउका म मुख्यमंत्री ह किहिन कि गोधन न्याय योजना, राजीव गांधी किसान न्याय योजना अउ सुराजी गांव योजना किसान मन के जीवन म बदलाव लाने वाला योजना साबित होवत हे। ओमन किहिन कि अब गोधन न्याय योजना के संचालन प्रदेश म मिशन के रूप म करे जात हे। ए दौरान मुख्यमंत्री के उपस्थिति म रायपुर अउ दुर्ग के 10 ठिन गौठान मन म जैविक गुलाल अउ पूजन सामग्री के उत्पादन बर एमओयू म हस्ताक्षर करे गिस। एखर तहत पहिली चरण म दूनों जिला के 150 महिला स्व सहायता समूह मन ल जोड़े गिस। ए समूह जैविक गुलाल के संगे संग पूजन सामग्री, जेमा चंदन पाउडर, रुई बत्ती, कुमकुम, रोली हवन आदि सामग्री तियार करही। उहें, मुख्यमंत्री ह प्राकृतिक पदार्थ ले बने उत्पाद मन बर एकीकृत अर्थ ब्रांड लॉन्च करिन। प्रदेश के जम्मो राजस्व न्यायालय मन म अब सुरक्षा व्यवस्था सुनिश्चित करे जाही। ए संबंध म राज्य सरकार ह कलेक्टर मन ल निर्देश जारी करे हे। बता दन के रायगढ़ जिला के तहसील कार्यालय म पाछू दिन म तहसीलदार सहित राजस्व विभाग के कर्मचारी अउ वकील मन के बीच होए कथित झड़प के घटना के बाद राज्य सरकार ह जम्मो कलेक्टर मन ल निर्देश जारी करके पत्र लिखे हे। इही बीच राज्य सरकार डहार ले सुरक्षा संबंधी निर्देश के बाद तहसीलदार मन अपन आंदोलन समाप्त कर दे हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बढ़बो बांचे समाचार कोति। महासमुंद जिला म पाछू रतिहा होए एक सड़क हादसा म एक महिला समेत चार मनखे मन के मौत होगे। ए घटना पटेवा थाना क्षेत्र के बरेकेल कला के तीर के हे। मिले जानकारी अनुसार चार झिन लोगन मन एक मोटरसाइकिल ऊपर सवार होके ग्राम ढांक ले बसुला डबरी जात रिहिन। इही दौरान झलक बागबाहरा के बीच बरेकेल कला गांव करा अज्ञात वाहन ह मोटरसाइकिल ले टक्कर मार दिस। ए हादसा म मां अउ बेटा समेत चार लोगन मन के मउकाच म मउत होगे। जम्मो मृतक मन एके परिवार के बताए जात हे। सरगुजा जिला के सीतापुर थाना क्षेत्र के देवगढ़ गांव म बिहाव कार्यक्रम म भोजन करे के बाद 18 ले जादा लोगन मन के तबियत बिगड़ गे। एखर बाद ओमन ल सीतापुर सामुदायिक स्वास्थ्य केंद्र म भर्ती करवाए गे रिहिस, जेमा एक लइका के इलाज के दौरान मौत होगे। उहें, दू झिन गंभीर लइका मन ल बेहतर इलाज बर अंबिकापुर मेडिकल कॉलेज भेजे गे हे। इही बीच, भाजपा पदाधिकारी अउ कार्यकर्ता मन ह पीड़ित परिवार मन ल 50 लाख रुपया मुआवजा दे के मांग करे हे। कांकेर जिला म पाछू रतिहा सुरक्षा बल अउ माओवादी मन के बीच मुठभेड़ होय के खबर हे। ए मुठभेड़ म सुरक्षा बल मन कई झिन माओवादी मन ल मारे जाय के दावा करे हे। जिला के पुलिस अधीक्षक शलभ सिन्हा ह घटना के पुष्टि करत बताइन कि सुरक्षा बल मन ल ताड़ोकी थाना क्षेत्र म बड़का संख्या म माओवादी मन के मौजूदगी के सूचना मिले रिहिस। एखर बाद डीआरजी अउ एसएसबी के संयुक्त पार्टी ल मउका म रवाना करे गिस। ए दौरान रात लगभग 1 बजे कोसरुंडा के जंगल म माओवादी मन अउ जवान मन के बीच फायरिंग शुरू होगे। करीबन 1 घंटा तक चले ए मुठभेड़ के बाद माओवादी उहां ले भाग गिन। बिहनिया घटनास्थल के तलाशी के दौरान कई जगह मन म खून के धब्बा मिले हे, जेखर ले अंदाजा लगाए जात हे कि ए मुठभेड़ म कई झिन माओवादी मारे गे हे। श्री सिन्हा ह बताइन कि सुरक्षा बल मन सर्चिंग के दौरान माओवादी मन के दैनिक उपयोग के सामान बरामद करे हे। प्रदेश म कोरोना संक्रमण के कम होवत संख्या ल देखत आने-आने जिला मन म लागू प्रतिबंध म छूट दे जात हे। इही कड़ी म राज्य शासन ह नवा रायपुर स्थित मंत्रालय म बाहिरी मनखे मन के प्रवेश उपर लगाए गे रोक ल 21 फरवरी ले हटाए के निर्णय ले हे। लेकिन मंत्रालय जवइया लोगन मन ल कोरोना ले बचाव संबंधी निर्देश के पालन करना जरूरी होही। ओती, कोंडागांव जिला म घलो जम्मो शैक्षणिक संस्थान मन ल खोले के आदेश जारी कर दे गे हे। उहें, शासकीय कार्यालय मन म घलो आमजन के प्रवेश के अनुमति होही। डाकघर के माध्यम ले घलो अब लोगन मन स्वास्थ्य बीमा पॉलिसी ले सकही। ग्राहक मन ल स्वास्थ्य बीमा के लाभ देवाय बर डाक विभाग ह दू ठिन निजी कंपनी के संग अनुबंध करे हे। एखर तहत बीमा धारक 5 लाख तक के स्वास्थ्य बीमा करा सकही, जेखर ले ओमन ल देश भर के अस्पताल के संगे संग विदेश मन म घलो इलाज के सुविधा मिलही। केंद्र सरकार के राष्ट्रीय परिवार स्वास्थ्य सर्वेक्षण 5 डहार ले जारी आंकड़ा के अनुसार बछर 2015-16 के तुलना म बछर 2020-21 म छत्तीसगढ़ म नवजात मृत्यु दर म 23 प्रतिशत, शिशु मृत्यु दर म 18 प्रतिशत अउ 5 साल तक के लइका मन के मृत्यु दर म 22 प्रतिशत के कमी आए हे। सूचना एवं प्रसारण मंत्रालय के प्रादेशिक लोक संपर्क कार्यालय रईपुर डहार ले काली ले मुंगेली जिला के पथरिया म आजादी के अमृत महोत्सव के तहत 3 दिन के मल्टीमीडिया चित्र प्रदर्शनी के आयोजन करे जाही। ए चित्र प्रदर्शनी के उद्घाटन विधानसभा म नेता प्रतिपक्ष धरमलाल कौशिक ह करही। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। मुख्यमंत्री के अध्यक्षता म होए मंत्रिपरिषद के बइठका म आंगनबाड़ी केंद्र मन म 5 ले 6 साल तक के लइका मन बर बालवाड़ी शुरू करे के ले गिस निर्णय। प्रदेश के जम्मो राजस्व न्यायालय मन म अब सुरक्षा व्यवस्था सुनिश्चित करे के दिन निर्देश। तहसीलदार मन अपन आंदोलन करिन समाप्त। अउ महासमुंद जिला म पाछू रतिहा होए एक सड़क हादसा म एक महिला समेत चार मनखे मन के मौत होइस। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।